का हाल है भाई लोग सबके बजा दिला बाजा हमरे नाम वीआईपी राजा। तो भाई लोग देखल भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के और शिल्पी राज के एक और न्यू ब्लास्ट लेवल के सॉन्ग रिलीज होके जा रहा बा। जौन गाना के टाइटल बा लइकन के दिल। अरे हाँ भाई लोग, इ वाला गाना कब तक ले होता, कौन चैनल पर होता, कौन तरीके रिलीज करल जाता, पूरा फुल जानकारी मिली तो लोग के इ वाला वीडियो में। तो लोग इ वाला वीडियो के शुरू से लेकर लास्ट तक देख लगी। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं हो गए तो अभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ जाएंगे, क्या कि खेसारी लाल यादव के हर एक गाना के अपडेट सबसे पहले ए वाला चैनल पर मिलेला। तो लोग सब्सक्राइब करना ना भूलें। तो भाई लोग देखल सबसे पहले तो लोग बता दी कि हाँ ये वाला गाना कौना चैनल पर रिलीज होखे वाला बा। अरे हाँ एंगे जाके सब्सक्राइब कर सकल। तो भाई लोग देखल ये वाला जौन गाना बतावन आरडी ट्यून्स प्रेजेंट पे ये वाला गाना रिलीज होखे वाला बा। अरे हाँ ए पर अभी तक खेसारी लाल यादव के कोनो भी गाना रिलीज नहीं बल। ये फर्स्ट सॉन्ग ये वाला चैनल पर आरडी ट्यून्स पर रिलीज होके जाता। तो लोग इतना ना प्यार दल इनकी हाँ सब ये वाला गाना मतलब पूरा बम्पर ब्लास्ट हिट हो जाए। बाकी भाई लोग तो लोग बता दी कि हाँ ये वाला गाना गईले बड़ा खेसारी लाल यादव और शिल्पी राज मिल के ये वाला गाना के गईले बड़ा, लेकिन बहुत ही बेस्ट बहुत ही झकास बा। बाकी भाई लोग तो लोग के ई भी बताती कि हाँ ये वाला गाना लिखले के बता। भाई लोग देखलिन ये वाला जौन गाना लिखले बड़ा उ बड़ा अभिषेक भोजपुरिया। अरे हाँ भाई लोग अभिषेक भोजपुरिया ये वाला गाना के लिखले बड़ा। बाकी तो लोग बताती कि हाँ म्यूजिक डायरेक्टर बना। अरे हाँ सब कुछ बना दे लेकिन एगो म्यूजिक ना बना ली तो गाना हिटे ना हुई। अरे हाँ म्यूजिक बनैले बड़ा जय गुरुदेव। अरे हाँ जय गुरुदेव ये वाला गाना का म्यूजिक बनैले बड़ा। बाकी भाई लोग तो लोग बता दी कि हाँ ये वाला गाना कब तक ले रिलीज होता। अरे हाँ रिलीज होने से पहले तो लोग बता दी कि हाँ इ गाना में एक्टर में कौन बाड़ी। तो भाई लोग देखलिन इ वाला गाना में एक्टर में बाड़ी रानी एक्टर। अने हाँ भाई लोग खेसारी लाल यादव के साथ बहुत सारा गाना रानी एक्टर के आयल बा और ये भी गाना रानी एक्टर के साथ ही बा। बाकी भाई लोग तो लोग बता दिया फाइनली कि हाँ खेसारी लाल यादव के गाना ये कब तक रिलीज होके वाला बा। तो भाई लोग देखलिन इ वाला गाना बा जौन कल रिलीज होके वाला बा। अरे हाँ 16 दिसंबर के वाला गाना रिलीज होके वाला बा। तो लोग इ वाला गाना के जरूर सुनिए, लेकिन बहुत ही बेस्ट बहुत ही झकास बा। ऐसे सुने में आ रहा बा खेसारी लाल यादव की टीम द्वारा हमारा मालूम चलल कि ये वाला गाना बहुत ही बेस्ट बहुत ही झकास बा। बाकी ये वाला मतलब लास्ट महीना में रिलीज करल जाता और भाई लोग ये वाला लागत बहुत हमरा मस्त मतलब ये पूरा बम्पर ब्लास्ट हिट होके वाला बा। खेसारी लाल यादव की टीम द्वारा निकल के आवता। बाकी भाई लोग ये गाना तो लोग जरूर सुनिए, लेकिन हमरा लागत हाँ इंस्टाग्राम के मतलब इंस्टाग्राम पर रील बनावत रहो लइकन के दिल पर आ जाता रहो। ऐसा ही वाला गाना होखे वाला बा। हो सकता हमरा लागत ऐसे में कि हाँ इंस्टाग्राम पर होखे वाला बा। बाकी भाई लोग ये गाना कल सुबह आई तो लोग जरूर सुनिए, लेकिन बहुत ही मस्त बहुत ही झकास सॉन्ग बा बहुत ही अच्छा सॉन्ग बा। शिल्पी राज और खेसारी लाल यादव मिल के गईले बड़ा। बाकी भाई लोग तो ये वाला वीडियो कैसा लगा, अच्छा लगा तो लाइक कर लें, चैनल के सब्सक्राइब कर लें, वीडियो के शेयर करा लगे।